जय झूलेलाल। असां महसूस कयो असांजी मिठड़ी भाषा सिंधीअ जो प्रयोग ॾींहों ॾींहुं घटि थो थींदो वञे, ख़ासि कर नई पीढ़ीअ द्वारा, जंहिंजे कारण अचण वारी पीढ़ी त शायदि ई असांजे भाषा खे सुञाणे सघंदी। सो असां हिन प्यारी भाषा खे फिल्म जे लाइ चुनियो, जंहिंसां असांजी संस्कृति ऐं पंहिंजे पूर्वजनि जी भाषा खे जीवित रखी सघूं। हिन लक्ष्य खे अॻिते वधाइण लाइ फिल्म जे माध्यम सां नंढड़ो प्रयास कयो आहे। आशा कयूं था तव्हांखे फिल्म ॾाढी पसंदि ईंदी ऐं वधीक खां वधीक दर्शकनि खे फिल्म ॾिसण लाइ प्रेरित कंदा, ताकि भविष्य में भी अहिड़ी फिल्मनि जो निर्माण थी सघे ऐं असांजो उत्साह वधी सघे। निकरी वही है करी, निकरी वही है करी। स्टार्ट। छा बाबा तव्हांखे ॿार वाला खपे? तव्हां सां त योमी न हुई बाबा। सर हे त तव्हां वांगुरु निकितव। हाँ बाबा हाँ, तव्हांजो कमु थी वेंदो, तव्हां चिंता न कयो। रूप तू ही जो छागल जही तो के उन रब जी छागल। 20 रुपए जो भैया पाणी जो पाउच काने, पेट्रोल आ। 20 रुपए जो पेट्रोल न मिलंदो आ। अरे 20 रुपए जो पेट्रोल न मिलंदो आहे त फ्री में विझी छॾ। मां तव्हांजो कैप्टन बाबू। हल हल हाणे बासमती चांवर पैक कर। हल हत मत कंदुमि त बासमती चांवर कीअं पैक कंदुमि मां? पैसा ॾियण वठण जो रिवाज त तव्हां जहिड़े वॾे माण्हुनि शुरू कयो आहे न नेताजी। सर है तो मिस्टर कैसी साहब। नमस्ते। पानी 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 छा तोखे त मां बिस्लरी प्यारा न में। शहर में तो ॾाढो वजन आहे पुट, पर मां आहियां 20 किले जो। तव्हांजो वजन वधाए छॾींदासीं बाबा। मां वञणु न सघंदुसि। पनीर वठणो अथव त मुंहिंजे सेठ सां ॻाल्हायो। अरे भाई सिर्फ ॾिसणो आहे, मां तोखे ॾिसण जा पैसा ॾेई छॾींदोमांइ। लगे तो नेताजी ही जीतींदो। हिन जमीन जो असली मालिक भी न समझे। मां ॾाढो जल्दी समझी वठंदो आहियां। तूं भी हिक ॻाल्हि खे समझी वठ। मां जंहिं शइ जे पुठियां भिड़जी वेंदो आहियां उहा शइ मुंहिंजी थी वेंदी आहे। अरे मूंखे बचायो। तोखे जान सां मारे छॾींदो मैं। नेताजी छा चई? जंहिंमहिल हो हरामखोर घर में हूंदो सुठे सां समझी वठ, वरी न मुंहिंजो पीछो कजांइ। नेताजी के नथो सेट करे सघां टाली सेट। अरे जल्दी हल, अरे जल्दी हल। अॼु त लगे तो दुश्मन नहीं है। तू बजाए। हे खणो सेठ। अन्ना देर सां अची हैं त खेल ही खत्म थी वञे।